तो भैया कल 5 जनवरी रहे काल के तो गार्दा हो गई भाई। एक से एक वीआईपी लोग आके माने पवन सिंह के बर्थडे के एकदम माहौल के जागरूक को बिक दिल बोलो का कहत रह भैया ई पर उप मुख्यमंत्री ले आ गए रहमान। सबसे पहले जितना लोग बात सबके प्रणाम बा भैया। हम बता दी कि पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन में बहुत बड़ा बड़ा दिग्गज लोग आए हुए। सब लोग पावर स्टार पवन सिंह के बहुत बहुत बधाई दे के गइल बा, जन्मदिन के बहुत बहुत शुभकामना दे के गइल बा। सबसे पहले एगो बात बता दी कि भोजपुरी इंडस्ट्री के बहुत ही पुराने और बहुत ही भीष्म पितामह कह सकते हैं मनोज तिवारी भैया, ऊ आए रहन। ओकरा बाद रितेश पांडे गए रहन, जौन बा कि ई गए रहन पावर स्टार पवन सिंह के भाई कहे जाए वाला गुंजन सिंह। ओकरा बाद तमाम लोग गए हुए, तमाम ओकरा बाद कलाकार सब लोग गए हुए। पावर स्टार पवन सिंह के जन्मदिन के बधाई देवे खातिर रउआ सबके पता बा जे यूपी में जौन बा कि बर्थडे मनावल गए लखनऊ में। ओइजा के उप मुख्यमंत्री केशव प्रसाद मौर्य जी भी आए रहन। अब तमाम लोग गए हुए, साधु संत भी सब लोग आए हुए। ओकरा बाद बर्थडे के बहुत बहुत बधाई सब लोग दे हुए। थोड़ा सा एगो बात एगो हम ई बता दी कि सब लोग के इंतजार रहे जे ज्योति भाभी जई हैं, ज्योति भाभी जई हैं कि ना जई हैं। तब फाइनली ज्योति भाभी ना गई, ना खेसारी लाल यादव गवन। काहे कि खेसारी लाल यादव मुंबई में बढ़े, तो और लोग के पता होगा चाहिए खेसारी लाल यादव के मुंबई में फिल्म शूट होता। तो अगर ये बर्थडे अगर मुंबई में मनावल गई रही तो खेसारी लाल यादव जरूर रहते, लेकिन मनावल गए लखनऊ में। तो यही से खेसारी लाल यादव जौन बाकी ना हुआ। बाकी खेसारी लाल यादव सोशल मीडिया के माध्यम से पावर स्टार पवन सिंह के बहुत बहुत जन्मदिन के बधाई दिला रहन। बाकी ये हम कहें भोजपुरी के समाज, भोजपुरी के जे भी गायक बा, जे सिंगर बा, सब लोग से जे एक रह के काम कीजिए, एक बन के काम कीजिए। बाकी पावर स्टार पवन सिंह रात के मनोज तिवारी भैया के रगड़ दिले बड़े। रगड़ला के मतलब कि कह दिले बड़े जे आप हमको प्यार मजाक में माने लागे बात दिले बड़े, ई कहल जा सकता है। ऐसे तब तमाम पावर स्टार पवन भैया हम कहे नु जे जौन बात रहेला उनका मुंह पर रहेला, साफ एकदम जनता में कह दिले। तो फिर तार लोग के का विचार बा जरूर बताई हलो। बाकी तू का पावर स्टार पवन सिंह मनोज तिवारी के प्रति मैंने प्यार हमेशा बड़ भाई के तरह प्यार काल ज्योति भाभी के जन्मदिन है। तो हमनी के कुछ देर के बाद एगो वीडियो लेके आएम सन यही चैनल पर। तो वो सब चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। मिला तनी अगले वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।